दिखत तभे त रेंगत हन। अरे, यहाँ जवान आदमी ल तेहा धक्का मारत रेंगत हस। ए, हमर गांव। अच्छा। हमर रोड। अच्छा। हम जेती पाबो तेती रेंगबो। ते कोन होथस बोलइया? अच्छा। हाँ। तोर गांव हे मतलब, हाँ। जेती पाबे तेती रेंगबे। हाव जी। अरे भैया, तोला रेंगना हे तोर साइड में रेंगबे। ज्यादा बात नहीं करना। अच्छा। ए, चोर कहत रहे बेटा, इही मन हरे चोर। हाँ, करिया जैकेट पहिरे हे, यही है लइका चोर। अभी पता चलेगा इन लोग को। कहाँ रहो तुमन? कहाँ रहो? अच्छा, हाँ। हमन ला पूछत हस? हाँ। अरे हमन भाठा गांव रथन। भाठा गांव? भाठा गांव बी। अच्छा, त इहाँ फुग्गा बेचे ला रहे हस का? अरे, तोला कइसे मैं फुग्गा बेचइया बरोबर दिखथों रे? अउ ये ह तो मोला अंडा छीले वाला बरोबर दिखत हे। हैं? ज्यादा बात नहीं करना। अच्छा। उल्टा चोर कोतवाल को डांटे। अरे। तेरे कहे कुल्लू पट्ठा घुघुआ के नाती। अरे। बात करता है बेटा। ईश्वर, हाँ? आ त बेटा। हाँ, काका। ये गांव के कोतवालों की कथे रे। हाव। अब ये गांव के कोतवाल हे, मतलब गांव के सरी हाल चाल ला मालूम हे। हाव। अउ हमला एकरे असन आदमी के घलोक जरूरत रहिसे। हाव। अरे भैया, गांव के हाल चाल ला जानथे। एक तो रखवार, अउ नहीं तो फेर कोतवाल। हाव। त कोतवाल ला सरी चीज मालूम होही, अउ जे काम से हम निकले हन, ओ काम ह तो एकरे से बनही रे। हाव काका। एक काम करथन, ओला बला लेथन। हाव। अरे ये भैया। ओए। अरे, हमर से भोरहा होगे गा। हाँ। हमर से गलती होगे। हाँ। ते गांव के कोतवाल हस गा? नहीं, हम चोर हों, चोर। तो ये वर्दी ह नहीं दिखत हे? अरे नहीं भैया। हाँ। अरे मैं पूछत रहेंव गा। हाँ। अब हमन एक ठन काम लेके आए रहेन। अच्छा। अब वो काम लेके आ हन, हाँ। ते ह तोरे असन असन बने रहतिस रे भाई। हाँ, का काम हे तेला बता सगा। अरे हम तो बड़े बड़े काम मन हन जी, का काम हे तेला बता। अब हमन हा हाँ। अइसे निकले बर ना, हाँ। लइका देखे बर निकले हन। लइका? हमर गांव लइका भर नहीं हे दाऊ जी, लइका भर नहीं हे सगा। अच्छा। नहीं हे। ये कइसे उटपुटांग बात करथे कथों? नहीं हे दाऊ। अरे ए बाबू, एला समझा तो जी, लइका देखे बर आहन तेला बता तो बने। या। आय? या। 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 एकर तो साले पूरा फ्यूजे उड़ गे गा। का कर, अइसे चटक मटक रेंग के डब्बा धर के परिया म जाही। तर। अच्छा, ए। लक, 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 लक। अच्छा। हाँ। अच्छा, मैं जान रहे हों, टूरा पहिर ओढ़ के, अइसे अंगूठी वंगूठी पहिन के, अइसे बाजा बजाथे दफड़ा, आस पर का, दादा गिरना, गिरना के दादा गिरना। अरे, का कथे ते मोला एक समझ नहीं आ सियान। अरे भैया, हाँ। ते ओकर बात ला नहीं समझ पात हस। हाँ, हाँ। अरे वो कहाथे हाँ। कि हमन हा लइका देखे बर आए हन कहिके। लइका? लइका देखे बर। हमर गांव लइका भर नहीं हे दाऊ जी, गाँव। अरे भैया, ये कइसे बात करथे कथों? नहीं हे। अरे ये आयो सोरर में, हाँ। ओ सिन्हा भैया नहीं गा? हाँ। टेंट माइक वाले गा? माइक वाले। माइक वाले भैया, हाँ। ओ कहात रहिसे कि हमर यहाँ लइका हे अइसे कहिके, तब उही पाय के हम लइका खोजे बर आए रहेन भाई। अरे वो नहीं जाने यार, हमर गांव के हम सियान, काकर घर के ठन सेरी, काकर घर के ठन पठरू, हम सब जानथन ददा, लइका भर नहीं हे दाऊ जी। अच्छा, त ये हा बात ला नहीं समझ पात हे। अरे लड़की कथों गा, लड़की। हाँ, लड़की हमें नहीं यार, तब अइसने नहीं कहते थे जी। त यही बात ला बोलत हों गा। अरे हमर सियानी भाषा में लड़की देखई ला लइका देखई कथे। अच्छा, अच्छा, त तुमन लड़की देखई आओ। लड़की देखे ला हन। तोरे बर हरे का जी? अरे नहीं रे भैया, मोर बर बिहाव हो गे। अरे। ये दे बाबू बर आय। अच्छा, अच्छा, ये छोकरा बर? ये लड़का बर। ते ये बता सियान, हाँ। ए टूरा जतिक बेर के आहे, हाँ। ततिक बेर के वो हलू हलू मोबाइल में चिपके हे। काकरो संग सेटिंग में ठीक हे ओकर? नहीं गा, नहीं गा। हाव जी, हम सियान होथन, हम सब जानथन। आजकल कोई ज्यादा कॉन्टैक्ट कांटी में बात करिस, समझ जा सेटिंग वाला हे, हाँ। कोई आधा घंटा ले उपराहा गोठियाइस, समझ जा। हाँ, यहू मन जानथे। हाँ। अरे बात वइसन नो हे गा कोतवाल। बात अइसे हे हाँ। कि लइका हे बे ड्राइवर। अच्छा। हाँ। हाँ। एकर मालिक के फोन आए रहिस होही, हाँ। लकड़ी ल कहाँ खाली करना हे अउ कोन से लकड़ी ल कहाँ कोन से मिल में लेगना हे, इसीलिए। अच्छा, अच्छा। ओकरे से बात करत रहिस होही गा वो ह। चंदन के तस्करी करथस का रे? हैं? अच्छा। हाँ। ठीक हे, तो बिल्कुल। त कहत रहिस हे कि लड़की हवे अइसे कहिके, त हमन कहत रहेन कि लड़की ला देखाय बर लेग जते अइसे कहिके। अच्छा, तो ये बाबू बर हरे। ये बाबू बर। ले, फेर कोई संस्कार नहीं भगवान कसम, कोई व्यवहार नहीं टुरा कर। जतिक बर के आय, ततिक बर के चुपचाप भोकवा बरोबर खड़े हे। अरे ये बाबू, अरे सियान के पाँव परलगी कर ले गा। ले तो आजकल के ले, अरे ले रहन दे। यहाँ देख कोई पाँव पर जगह नहीं, यहाँ देख रे पाँव पर, यहाँ देखत हे। आजकल के लइका मन जतका पढ़त हे, वतका बोदा। यहाँ देख कोई पाँव पर जगह, यहाँ देख नहीं। तेकर ले खड़े खड़े मुड़िच के पर दे सब लइसे। दिन के दिन हमर संस्कृति अउ हमर सभ्यता नंदात जात हे। आजकल लइका मन जतका पढ़त हे, वतका बोदा, जतका पढ़त हे, वतका। हमर जमाना में रहे कइसे सियान, कोन ला जय राम करना हे, कोन ला जय जोहार करना हे, काकर कइसे पाँव परलगी परना हे। आजकल के लोग लइका ल देखथो, का जेकर के पहुँचे के पर दो अइसे रे। मोला ज्यादा बर्दाश्त नहीं होता हे, मैं बता देता हूँ। अरे ये बाबू, अरे त तहूँ ल बताय लागही जी। अरे तहूँ पाँव परलगी कर ले गा सियान के। आजकल के लोग लइका मन लेकर ठन बताय लगथे ले। पाँव परलगी कर ले। संग में आ। वाह रे माइकल जैक्सन के औलाद। ए दिया, ए तेरे। एकर हुलिया ल देख, ओहो, पैंट के ऊपर में चड्डा, तोला खवाहूं बेटा मैं नड्डा। हुलिया ल देख तो, अब कस रे? ओहो, स्पाइडरमैन बन के घूमत हे रोगहा। शक्तिमान। ले तो, तो छत ल ढाके हूं, तहन उड़बे करते उड़बे। अउ कस रे, तोर बर बिहाव होय कि नहीं होय बेटा? हाँ? हो गे रे? अरे दादा रे, काकर किस्मत फूटे हे, तेला देख लेते हैं। अउ नोनी बाबू कइसे के? दू झन? कतिक बड़ बड़ हे? एक जगह? यहाँ दे म खुश रहे? अच्छा। मर गे रे। हाँ? हाँ। ले तो मरबे त बाँचबे अब। दुनिया के मन हे, दुनिया मार हे, तेला बताथे। त यहाँ दे म खुश रहे, तेला बतात ले तो। वाह रे, कस रे? त एक जगह लइका अइसे मड़ियात बइठत हे। त सबके लोग लइका मन केहों केहों रोथे, त तोर लइका में, में। सेरी बोकरा बनाहत लोग लइका रे। तेरे ले रंग बिरंग के भगवान कसम सुई देखाइए। ए सियान, अच्छा, हाँ भैया। तो ये बाबू बर हरे। हाँ, इही बाबू बर आय। अच्छा, ठीक हे सियान। त मैं कहत रहेंव कि लड़की ल देखाय बर लेग जा रहिते कहिके। हाँ, लेगबो गा, का पानी लेगबो। हाँ, हाँ। गाँव मा हे तो गाँव के बेटी माई, घर के बेटी माई। हे ना भाई? हे ना? पर बात अइसे सगा। कइसे? का हे, कोई लड़की देखे ला हे, तेल उदुप ले घर में लेगब नहीं बने। अच्छा, यहू बात सही हे। कोन जनी घर बहरा हे, नहीं बहरा हे। टूरी के ददा घर में हे त नहीं हे, हाँ। टूरी नहाय खोरे हे त नहीं खोरे हे, हाँ। टूरी फेयर एंड लवली चुपरे हे त नहीं चुपरे हे। नहीं, त कहूँ कहूँ डहर जाय, ओ टूरी मन के फेयर एंड लवली भर मत चुके माँ कसम। 5 रुपया के फेयर एंड लवली, लेकिन भयंकर कमाल के चीज यार, वो करिया ल पानी कर देथे, अउ पानी ल दग दग ले पानी कर देथे। तो ये सब चीज हमला देखना पड़थे सियान। हाँ। तो एक काम करो तुमन, कइसे? तुमन इही कर रहे रहा, हाँ। मैं एक कन घर डहर आरो लगा के आत हूँ। कोतवाल भैया, मैं अइसे कहत रहेंव, अब कहाँ बीच रस्ता हमन खड़े रहबो? हाँ। तेकर ले तोर पता लगा के आत ले, तुँहर घर चाय पानी पियत बइठे हतेन कहत रहेंव। मोर चाहा दांत हे का? एक तो 40 रुपया, 50 रुपया किलो शक्कर हो गे। गांव भर इसने टूरी देखे आही, मोर घर में लेग लेग के चाहा पियाएंव। भगवान कसम इकर मन के नाम लेके मोर खेती खार बेचा जाही। जी मैं दादा। बिल्कुल नहीं बने जी। वो होटल में पियो अउ पैसा कम इधर हो, कप प्लेट ला धो। ये कोतवाल भारी कंजूस हे तइसे लागथे। तू हे गे जाबे क्या गे? अच्छा ले रे भाई, ते पता करके आ, हमन इही कर खड़े हन। हाँ, हमें घर उसे नहीं जाए, तू हम बस चाय, चाय हमें घर डिस्पोजल नहीं हे। जब तक टूरी देखे तेकर ले तो चाय पी डार। ये दाऊ जी, ये दाऊ जी। अरे, कोई जगह गोठियार हे, का कर रहे थे? हाँ। वो तुँहर घर लड़की देखे ला हे जी। लड़की देखे ला हे? हाँ। कोन गाँव के रे? ओ निकल के भाठागाँव बी। भाठागाँव? बी। अच्छा, बालोद जिला। बलौद जिला, बलौद जिला। बालोद जिला बोलथे ओला। हमन सियान मन बलौद कहि देथन। लड़का बने देखे रे? लड़का तो एकदम टिप टॉप गा। अइसे? एकदम सुंदर रूपस। अइसे? फेर एक कनी नहीं, हाँ। मोर डींगहा टाइप के लगिस हे। अरे। अच्छा, ओकर संग कोई सियान हे? हाँ, सियान धर के आहे। अच्छा। हाँ। ओकर सियान ला ते पूछबे। हाँ। कि लइका मन के भाई होथे। अच्छा। लड़का कतक पढ़े? हाँ, हाँ। लड़का के जमीन जायदाद हैसियत कतना हे? अच्छा। इतने ते पूछ के, बने बने होथे घर में लाबे, हाँ। एको विदा कर देबे। ये दादा, यहू एक झन मनखे हे। दुनिया के मन कथे, "अरे सगा आय तेला कम से कम घर डहन ला ददा, जादा नहीं चाहा पानी पी लिही," कथे। त ये उही डहन पूछ, अउ जमा ते टुरी ल धरा के बिदा करा दे। हमला का हे, पूछ देथन अभी। ए सगा, ए सगा। बुलात का गा? रहत बे। बुलात का गा? या। आजकल के लइका मन इतना उदुर बुचका, इतना उदुर बुचका, बुलात का गा? या। काकरो टुरी अकतात रे। तोला अतिक जल्दीबाजी रिहिस होही बेटा, ते कोई टुरी धर के उढ़रिया भाग जथे। ओ भोथरी वाले ल भगाहत तइसने। ओला ज्यादा बर्दाश्त नहीं होता है, मैं बता देता हूँ। अरे बाबू, ते काबर बीच में बोलत होबे कथों? एक तो सियान बरोबर में सियान बना के लई डरे हस, अउ ते काबर बीच में बोलत होबे कथों? ले, ओ लइका जात हे सियान। हाँ, लइका जात हे। ओ लइका बुद्धि। हाँ, लइका जात हे। जब तक बर बिहाव नहीं हो रहा तो लइका लइका च हे, लइका च हे। ए सियान। हाँ। तो ए लइका मन के भाई होथे? ये लइका मन हा? एके भाई हे। वाह, त जम गे। अरे जमा रे भैया, जमा, जमा। हम तो जमइया चल दिए। जमा, जमा। अउ रहत, रहत तो। हाँ। ए लइका कहाँ तक पढ़े हे? लइका हा? हाँ। लइका हा 10वीं पास हे। वाह, त जम गे। जमा, जमा, जमा भैया। हम तो जमइया चल दी। अउ रहत, रहत तो। हाँ। ए लइका के जमीन जायदाद कतिक हे? अब ऐसे जमीन जायदाद ला कहेस ना, हाँ। तो 10 एकड़ हे किसानी हे। वाह, त जमत हे। जमा भैया, जमा कोतवाल, जमा भैया। जमइया चल। अरे जमा, जमा रे भैया। ए सियान, हाँ। एक कन ही करौ रे रहा, हाँ। मैं एक कन बता के आत हूँ सियान। अच्छा ले, बिल्कुल। ये दाऊ जी, ये दाऊ जी। अच्छा, पूछ दे। पूछ दे रहे हो। ये बता, लड़का मन के भाई होथे? लड़का मन? हाँ? लड़का एक के झन। एक के झन? हाँ। अरे वाह, जम गे। अरे, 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 मोला ज्यादा खुशी हो गे। ते मोला धर के चूम देबे। वो खुशी छलक गे ना। ड्यूटी भाई। ड्यूटी। लड़का एक झन हे। एक झन। जम जाही का रे? वो मैं पहले चले कहा। ड्यूटी भाई। ड्यूटी। अच्छा बता, लड़का कहाँ तक पढ़े रे? लड़का चार क्लास के आगे। बाप रे। एक चौक चार। मतलब मोर कॉलेज के रहते। तीन और एक चार। मतलब लड़का एमए करत रे? लड़का एमए करत रे? नहीं गा। का जी? 10वीं जी। 10वीं। त काकर ज्यादा होही रे? त तोरे नोनी ला ज्यादा हे कहात हों। तोर नोनी ला ज्यादा हे, नहीं होगा? खैर, पढ़ाई लिखाई। बहुत आजकल नोनी मन ज्यादा पढ़ रहे हैं। जम जाही का रे? मैं पहले ड्यूटी भाई। ड्यूटी। अच्छा बता, लड़का के जमीन जायदाद, हाँ। हैसियत कितना हे? जमीन जायदाद 40 एकड़ के ज्यादा। बाप रे। चार अउ शून्य। मतलब मोर 50 एकड़। 40 एकड़ के ज्यादा मतलब 90 एकड़ रे। 90 एकड़। नहीं गा। 10 एकड़ जी। वाह रे हरामखोर। ये दादा। कभी आईना में शकल देखिए। हमर दर्पण फूट गे दादा। दर्पण फूट गे। मैं गांव के कोनो जानथस? कोन हस? मुंडा दाऊ, मुंडा। मुंडा टकला चना के दार, चल मुंडा तैं खा रे खा। दो कौड़ी की लड़की देखने वाला। हाँ। जमीन में रेंगने वाला कीड़ा। महूँ कीरा, महूँ कीरा। अतना औकात हे। कभी जमीन, आसमान एक हो सकथे? नहीं हो सके दाऊ जी। कभी सूर्य, चंद्रमा एक हो सकथे का रे? नहीं हो सके दाऊ जी। नहीं हो सके दाऊ जी। मैं 50 एकड़ के जोतनदार। हाँ, हाँ। जब तक ना, हाँ, ये घर में, हाँ, 100 एकड़ के जोतनदार नहीं ना, हाँ, तब तक वो लड़की नहीं दे सकते। मत दे दादा, मत दे, हमला का करना हे? वाह रे हरामखोर। हाँ। समुद्र में रह के, हाँ, मंगर से प्यार कर सकते? नहीं, नहीं करों मंगर साहब। इतना मार मारूंगा बेटा, लाल लाल हो जाओगे। ये दादा, मैं आज के बाद काकरो घर टूरी देखाय नहीं लेगों। आस पास के मोर इज्जत करथे। हाँ। आस पास का 52 गांव मोला जानथे, मुंडा दाऊ के नाम से। हाँ। तो कौन है वाला? हाँ। वो लड़की देखी वाला? नहीं, नहीं दाऊ जी। तत्काल धक्का मार दे वाला। हाँ, हाँ। ज्यादा गुस्सा मत। तुरंत। हाँ, ज्यादा गुस्सा मत। नहीं, तुम्हें मैं गांव से उठवा दूंगा, बता देता हूँ। ये दादा, एकदम ले ना, ज्यादा गुस्सा मत करो, बीपी वाला आदमी ज्यादा हार्ट अटैक में मर जाही करा। अलकरहा गुस्से बताए हमें दाऊ जी हे। कभी जमीन अउ आसमान एक हो सकथे? टुडुक, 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 टुडुक। भारी खतरनाक गाँव की हमला का हे। ए सगा, ए सगा। अच्छा। जमिस गा? पिघल गे रे, कहाँ जमही बेटा? ले कइसे करबे बाबू? नी जमिस, नी जमिस। तोरो बर कोई जगह कानी खोर में लिखा होही बेटा। ये दाई मैं का करों दाई, मैं का करों दाई, ये दाई मैं का करों दाई। टूरा बटबटा गे, टूरा बटबटा गे गौकी वो। ले बाबू रे, पथरा म छाती लदक दे बेटा, पथरा म चोट। ए सियान, हाँ। हमला छिमा करो भाई, हम लइका ल नी अमर सकत हन, लइका ल पठउहा म टांग दे कथे। अब देख गा, तहू अपन काम ला करेस। हाँ। अउ जमना नी जमना, ये तो सब ऊपर वाले के। वो तो ऊपर वाले लिख दे साहब। है ना भाई? हाँ। तो अब हमन तो लड़की देखे बर निकलेच हन। हाँ। अब कइसे करबो भइया? अब इहाँ नी मिलिस, ते अगले गांव जाबो। हाँ। ये दे, अउ करी भदर हे, करी भदर जाबो। ओ डहर अगर नहीं मिलही, त अइसे हो के हमन हा भोथली निकल जाबो। अच्छा। उही डहर पता करबो। हाँ। अइसे के कहत रहे हंव। त ले भाई, हमन ला छुट्टी देव, हमन जा रहे थे बिदा। वाह, नहीं भइया, तुमन नाराज हो गेव जी, नहीं तुमन नाराज हो गेव भइया। अरे। नहीं तुमन, देखो भइया हो, कहत लागे हमर गांव, सोरर गांव, अइसन गांव बरोबर एकर आसपास में गांव नहीं। हमर गांव जो भी सगा आथे, मेहमान आथे, हाँ। हमर दीदी मन सुंदर खीर, पूड़ी, बरा, सुहारी, यहा, वहा, ये, तेव, रंग बिरंग खवा के बिदा करथे। एक तो बने समय में आ गे हो भइया, हमर गांव आज जयंती मनाथन, एक एक कौरा खा लो तहन चल। अरे ले ना गा, नहीं लागे गा। नहीं खा। अरे देख रे भाई, हाँ। ओ खवई पियई के कारोबार हे ना, हाँ। जब रिश्ता पक्की हो जाथे तब बनथे, ना तो हम लड़की ल देखे हन, अउ ना तो हम ओकर घर में गे हन, त ये खवई पियई हा शोभा नहीं दे भाई। तो हमन ला बिदा दे रहते, हमन जाए रहते। वाह, नहीं जी, नहीं गा, नहीं गा, बरा ला राजी, बरा ला राजी, मैं 3 किलो के बरा बरा हूँ, 1 किलो के हिसाब से। खा ले बापू, मोर पतरी फेंका जाही रे, 25 रुपया के डिस्पोजल मंगा, अतकी अतका मत खा, अतकी खाहू तभे मोर आप। ओहो, ये कोतवाल घलो अब बड़े जिद करथे रे ईश्वर। त कइसे करबो रे? अब वइसे तो टाइम घलो हो गे, हाँ, खाए के बेरा। हाँ। अब फेर कहाँ जाके करी भदर में नाश्ता करबो? हाँ। बट पैसा खाई त काय? त ओ बाबू ल पूछ तो भूख ऊख लागत का करत हे, उही ल पूछ ले पहले। ये दे, लइका जात ला लान के भूख पियास में मार, एतिया गोलुआ। भूख लागत बेटा? या। भात खाबे? या। ये तो बात, 3 दिन के खाए भूखाए बरोबर बैठ गेले तो। लेग पीस चलथे रे कुकरी, कुकरी। वाह, आन दे। रहा और अभी लाल के बाल्टी में। तहूँ खा ले बाबू, चल तहूँ खा ले रे, खा ले बाबू। अब एकदम ज्यादा जिद कर दिस गा। हाँ। त कइसे करबो, खाना च खाबो? अब समय घलो हो गे, अब समय घलो हो गे। त एक काम कर ना। तेकर ले एक आध कौरा खा लेते हैं। एक आध कौरा खा लेते। चल, एक आन दूसरा ये दूसरा। हाँ, नी लागे। दूध भात रांधन काजू किशमिश डार के। तेरे कहे के लड़की देखने वाले ना रंग में नहीं है, ना रूप में नहीं है, तू देखे ला है, देख। आज के बाद कोई हमर गांव आबे ना बेटा, तोर गोड़ ला टोर के मैं पैर में धरहूं, मैं बताया था। हाँ? या, या। का रे? काय खउआ हे का? या। या, या। या। मर गे भगवान कसम, यहाँ कोई टूरी दिखाई आएगा? हैं? ईंटा पत्थर धर के घुमा, तेरे कहे के कोंदा, मारहूं तोर प्राण छूट जाही। हमर बर तो ईंटा पत्थर दिखाबे रे, तोर गोड़ हाथ टोर के बैठार दूं, मैं बता देत हूं मैं। हाँ। वाह रे कोतवाल, इही तोर गांव के सभ्यता, इही तोर संस्कार हे रे। हाव जी, इही तो हमर गांव भर के मोहब्बत हे। अच्छा। हाँ। त ते मोला अलवा जलवा आदमी समझथस का रे? ये दादा, एकर अभी साय तक पहुंचे गा जी। आय? कौन? हाँ? ओ विष्णु देव साय कथस? हाँ। ओ तो मोर सग कका हे रे। कहते हैं? सग कका हे मोर विष्णु देव साय। वो तो हमर सग मोसा हे, सग मोसा। समझे? कस रे? हाँ। ते जात के तेली, हाँ। ओ तोर कइसे सग मोसा हो जाही रे? वाह, मोर मौसी ल भगा के लेगे त मोर मौसा होबेच करही। अच्छा। साजी, समझे? हाँ। विष्णु देव साय, मोर मौसी कर फोन लगई साय साय। उहाँ लागे मोर मौसी साय साय। गाड़ी में बैठी साय साय। भगा के मंदिर चली साय साय। हार पहिने साय साय। उही कर ले बिहाव हो गे साय साय। उही कर ले ओकर नाव पर गे विष्णु देव साय साय। समझे? अच्छा। दाजी। बाबू रे, तोला अभी पता नहीं हे। मैं ये गांव ले जा ले लूं। हाँ। ओकर बाद हाँ। नवभारत पेपर, ए दादा। दैनिक भास्कर, ए दाई। हरिभूमि, अच्छा। पत्रिका, ए दादा। ए सब पेपर में पेपर आउट करवाहूं। हाँ। कि सोरर में कोई लड़की देखे ल नहीं जाना कहिके। ओकर बाद देखथों, ये गांव में कोन लड़की देखे बर आथे तेला। अच्छा, अरे ले लेते, जा, जा, जा। अभी ये गांव टेटकू जियत हे, तोला हमर रहत ले, हमर गांव के नोनी मन के चिंता पर हे ये। हमर गांव के लइका मन बर हम सांट सांट के लड़का लाबो। त जी, का डॉक्टर, का इंजीनियर, का सिसका कर्मी, का मेचका कोचिया, का भैंसा कोचिया, पूरा कोचिया के लाइन लगा दूं मैं इहाँ। अच्छा। एसो के रामनवमी अक्ति भांवर फिक्स हे। इहिचे गड़ही एक ठो मड़वा, अउ गांव भर के नोनी ल भौंरा के बिदा। जाव अपन अपन घर, खाव कमाव मजा करो, अउ दमांद संग झगड़ा लड़ई मत होबे। मैं तोला बतात हंव, हा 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 हंसत हस। प्रेम से रबे दमांद सन, प्रेम से। आलू मांगही त आलू मत देबे, भांटा दे देबे। बहुत बाते बात लेथस रे कोतवाल। हाँ। तोला शायद पता नहीं हे रे। हाँ। मैं जाए बर तो जाहूं। हाँ। मैं जाए बर इहां ले जाहूं, लेकिन मैं तोला सराप दे के जाहूं। अरे, त ते भट्ठी वाला हस का जी? हाँ, भट्ठी वाले सराप समझथस रे? मैं दिल से सराप दूहूं। ये हदिया वाला? हाँ। अइसन तो मोर डिस्पोजल में नहीं हमाय दादा। नहीं हमाय दाऊ जी। कतना तोर दाऊ ला घमंड हे ना? हाँ। अउ तहू ला घमंड हे। एक दिन कोई गरीब लड़का, अच्छा। कोई कमैया खवैया सन ओकर लड़की भग जही, अउ ओकर दाऊ के नाक में चूना लगही, अउ तोर नाक में चूना लगही ना, ओ दिन तोला समझ में आही। अरे ले ले ले, ते जा, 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 जा। अरे हाँ, हम तो जातेच हन जी। हाँ, अतिक हमर दाऊ नाक में चूना लगही, त तुमन टुकुर टुकुर देखत रहू दाई। अइसे अछरा म पहुंच दो दाई ना। तेरे कहे के लड़की देखने वाले। ओ, चल देते हो। भाग गे। अरे, बठवा। वो करिया जैकेट पहिरे हे, चट्टी चप्पल, समझ गे? मोर से इतना टा, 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 टा बात करता है, मोर दिमाग खराब। बाद ये मोर टोटा भी अलग हो जाए। तब मैं बतात भर हूँ। मैं बता दे रे। तो एक्शन से बताना पड़थे ना। तो बड़ेच मार देत का रे। नहीं, एक के नहीं मारे हंव। हाँ। अब वो टूरा मन डर के मारे भागत रहे नहीं, ओकर गोड़ लाग गे। गोड़ लाग गे? तो जी, अरे। अब ओकर अंगठा में नहीं, लुहू आ गे, लुहू। का आ गे? लुहू। लुहू आ गे। लहुड़ी बोल सकत। हाँ, उसने आ गे। एक काम कर, जइसे बरदी उसलथे ना हमर गांव से, डायरेक्ट भर्रीखा में जा पहुंच जाथे। अच्छा। एक काम कर, भर्रीखा कोती जा, अउ जितना गरवा घुसो ही खेत में, सब ला बाहर निकाल के जा पहिली। अइसे? ले ठीक हे, आओ। कांदी कचरा लूना मना हे, भाजी पाला टोरना मना हे। कोन कांदी लुए थे, हम देखबो सपट के। मैं हवं छत्तीसगढ़िया जी, हवं छत्तीसगढ़िया। मैं हवं छत्तीसगढ़िया जी, हवं छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़िया जी, हवं छत्तीसगढ़िया। मैं हवं छत्तीसगढ़िया जी, हवं छत्तीसगढ़िया। मैं हवं छत्तीसगढ़िया जी, हवं छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़ के हरियर भुइयां, छत्तीसगढ़ के हरियर भुइयां, छत्तीसगढ़ के हरियर भुइयां, छत्तीसगढ़ के हरियर भुइयां। हवय धान के कटोरा। मैं हवं छत्तीसगढ़िया, जी हवं छत्तीसगढ़िया। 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 वाह भगवान, ते तो आज मोर साथ अच्छा परीक्षा ले भगवान। ए दुनिया में तो भेज तो जरूर दे, लेकिन कहाँ? एक गरीब के घर, ना माँ बाबूजी के मया जानों, ना भाई बहन के दुलार जानों। माँ कहाँ, चाहे बाबूजी कहाँ, या भाई कहाँ, या बहन, हे तो सिर्फ एक झो मोर माँ। वहू ला आने कथों, त आने सुनथे, निच्चट भैरी हे जी। अब का करथों, अपन जीवन यापन चलाए बर इही खेत खार के कांदी कचरा ल लू लेथों, अउ दाऊ घर जाके बेच देथों, तब तो अपन जीवन यापन करथों, अउ दू वक्त के रोटी मोर माँ बर भी ले जथों। चलना चाहिए खेत तरफ। मोरे छत्तीसगढ़ के माटी, जेकर हवय जबड़ छाती। कथे गा भैया, जेला कथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी गा। जेला कथे गा भैया, जेला कथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी गा। मोर छत्तीसगढ़ के माटी। हे भगवान, ये रास्ता में रोज के आना-जाना करथों, लेकिन अतना अच्छा गीत मैं कभी नहीं सुने रहे हूँ। जब गीत अतना अच्छा हे, त गवइया कतना अच्छा होही। चलो मैं जाके पता लगाथों। जेला कथे गा भैया, जेला कथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी गा। जेला कथे गा भैया, जेला कथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी गा। जेला कथे गा भैया, जेला कथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी गा। जेला कथे गा भैया, जेला कथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी गा। देख के धर रे सुकारो, चमचम धर रे मोला। गिरबे तोर गोड़ हाथ टूटही, मैं नहीं जानों। यहा दे तो हमर घर दाऊ टूरी बरोबर लागथे। अब ये वहाँ कहाँ खेत खार डहन बड़े झपाला हे वो। हमला का करना हे दाई? हमला सपट के देखना हे। चल एकर बइठ जा सुकारो ना, एदे करा। चल बइठ जा सुकारो। तो रोनाल्ड पैसे घूर घूर ही नहीं बने, बने बइठे रह, बता देथंव मैं। ये खार में देखथों, त कनिहा रक्से कोई नहीं दिखे, हो सकथे गीत ले अच्छा गाथे, चलो पूछना चाहिए। ए जी, ये कनिहारा? वाह, भगवान कसम ए टूरी एकदम चकचकही बानी के हे। देखा तो टूरा जान न पहचान, अउ ए जी कहिके कोचकथे। जानी मानी ओकर आई हे तइसे। हमला का करना था, हमला सपट के देखना हे बाबा। का ते मोला केहे? हाँ जी, मैं तोला केहेंव यार। का होगे? गीत ल ते गात रहेस। नहीं रे बाबा, मोला तो कोई गीत गाय ल नहीं आय, तो गाहूँ कइसे? ये खार में देखथों, त तोर सिवा कोई नहीं दिखे। हो सकथे गीत ल ते अच्छा गात रहेस जी। देखो, मैं तोला एक बार फिर से बोलत हूँ, मोला कोई गीत गाय ल नहीं आय, तो गाहूँ कइसे? ते जिहाँ जात हस उहाँ चले जा, मोला मोर काम करन दे। अरे गा के सुना दे ना यार। अरे सुना दे ना यार, घुरघुरा नहीं तो। ओ टूरी बिचारी गाना सुना दे, गाना सुना दे कहाथे, त टूरा मैं नहीं जानों, मैं नहीं जानों। अब एकर जगह कोई मैं रहतेंव, भगवान कसम मोला देख ले सेक गीत थे वो। अरे डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, डिगा डिगा हो, डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, डिगा डिगा हो, सब मैं डिगा, डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, डिगा डिगा हो, सब मैं डिगा। अउ नोनी के मौसी आहे, पलना झुलाए बर, पलना झुलाए बर हो, लइका खेलाए बर। नोनी के मौसी आहे, पलना झुलाए बर, पलना झुलाए बर हो, लइका खेलाए बर, पलना झुलाए बर हो, लइका खेलाए बर, पलना झुलाए बर हो, लइका खेलाए बर। तो रोना ल पारंव, मैं मर मर के यहाँ कर नाचत हूँ, अउ ते कोन ला देखबे वहाँ बल्लू ला। इतना, इतना, इतना मसा करते हो। तेरी झलक सरपी नैना पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला, अमित शाह में। सुनत हस, ते मोला जब तक गीत गा के नहीं सुनाबे, मैं तो रास्ता से हटबे नहीं करों जी। देखो, अइसे लगथे ते बड़े घर के बेटी हस, अउ मैं गरीब घर के लइका। ते जिहाँ जात हस उहाँ चले जा, मोला मोर काम करन दे। हाँ, ते जब तक गीत गा के नहीं सुनाबे, मैं तो रास्ता हटबे नहीं करों जी। बिल्कुल नहीं हटस। हाँ, हाँ। महूँ छत्तीसगढ़ के रहवइया हूँ, अउ बोरे बासी के खवइया। अइसे डनिया के फेंकहूँ ना, सीधा तोर घर के दुवारी में। झोंक झोंक बेंजो वाले तोरे लइके। ओहो, अइसे लगथे, एकर में पूरा 11,000 वोल्ट के करंट हवे। हाँ, एकर लाइन तो डायरेक्ट कोरबा ला हे वो। अरे गा के सुना दे ना जी। अच्छा हाँ, जब मैं खेत तरफ आत रहेंव ना, त एक छोटे से लइका गीत गात रहिस हे, उही गीत ला गा के सुना देथों। हो सकथे ए लड़की गीत सुने के बाद मोर पीछा छोड़ दे। सुना दे बेटा, सुना दे लाला, पीला, गोलू, नीला। सुन तो ले वो, अरे वो, ले आबे सजना, सुन तो ले वो, होके दे, सुन तो ले लेना। मोर जवारा चिरैया रे मोर, ले आबे सजना रे मोर जवारा चिरैया रे मोर, ले आबे संझा के बेरा। हाय मरिया हूँ राजा जल्दी जाहूँ ना, हाय हाय जल्दी जाहूँ ना। हाय मरिया हूँ राजा जल्दी जाहूँ ना, हाय हाय जल्दी जाहूँ ना। तोरे लाव के गोदना ला गोदा के जाहूँ ना, तोरे लाव के गोदना ला गोदा के जाहूँ ना। आनी बानी के, आनी बानी के गोदना ला गोदा के जाहूँ ना। लहरा ले, लहरा ले, लहरा ले नोनी। ओ मोर जवारा। हरी, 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 हरी। ये चिरैया रे गो। मैं निकल आहूँ संझा के बेरा। मोर जवारा चिरैया रे गो। मैं निकल आबे संझा के बेरा। मोर जवारा चिरैया रे गो। निकल आबे संझा के बेरा। मोर जवारा चिरैया रे गो। मैं निकल आबे संझा के बेरा। माँ कसम ए टूरी एकदम चकचकही बानी के हे। जतिक बेर के ओ टूरा ल देखे, ततिक बेर के चकचिक, चकचिक, बकबिक, बकबिक, झकझिक, झकझिक, कबड्डी, कबड्डी करत हे। हमला का करना हे दाई? हमला सपट के देखना हे, चलन दे, दौड़न दे, हमर का जी दादा। सुनत हस? का होगे? तोर का नाम हवे? वाह भगवान, मैं सोचे रहेंव लड़की के छोटे से गीत गा के सुना दूं तो मोर पीछा छोड़ दिही करके, लेकिन नहीं, ए लड़की तो मोर हाथ धो के पीछा पड़ गे। ए लड़की बोलथे कि तोर नाम का हे? पता नहीं, मोर नाम जान के करही का? चटनी डारही बेटा, चटनी रे। ते मोर नाम जानना चाहत हस? हाँ यार, मैं तो तोर नाम जानना चाहत हूँ जी। मोला मोर माँ हा बड़े प्रेम से राजू कथे। ओ, कतना अच्छा नाम हे राजू। अउ तोर का नाम हे? का ते मोला नहीं पहचानस? नहीं। अरे मैं तो इही गांव के दाऊ के लड़की राधा हरों जी। अरे बाप रे, ते गांव के दाऊ के लड़की राधा। हाँ। देख राधा, ए बीच खार में तोर अउ मोर सिवाय कोई नहीं हे राधा। अगर हमन ला कोई देख लिही, त ए बस्ती वाले मन का कही राधा? ते जिहां जात हस, वहां चले जा, मोला मोर काम करन दे राधा। सुनत हस राजू, मैं तोसे एक बात बोलना चाहत हूँ यार। का बात? अइसे लगथे राजू, मैं तोला जब से देखे हूँ, तोसे प्यार हो गे जी। ये दाई! मैं मर गेंव दादा। का होगे कथे गोलू? याद, याद हे, तुम्हें तको जानते याद हे। का होगे गोलू कथे त प्यार होगे कथे। ले देख, चौथी पांचवी पढ़त होही, ओला प्यार होगे दाई। काली तोर पापा ल बोल के मैं कालीच तोर बिहाव करवात हूँ बेटा। हमला का करना हे दाई? हमला सपट के देखना हे, चलन दे, दौड़न दे, हमर का जी दादा। का होगे राधा? हे राजू, अइसे लगथे, मैं तोला जब से देखे हूँ, तो होगे जी। नहीं राधा, राधा, हमर जइसे गरीब आदमी ला प्यार करे कोई हक नहीं हे राधा। ते जिहां जात हस, वहां चले जा, मोला मोर काम करन दे राधा। सुनत हस राजू, अगर ते मोर से प्यार नहीं करबे ना, सामने झाड़ दिखत हे, हम फांसी लगा के अपन जान दे दूं जी। नहीं राधा, वाह भगवान वाह, आज ते तो मोर साथ अच्छा परीक्षा लेथस भगवान। ए लड़की बोलथे, अगर ते मोर से प्यार नहीं करबे, तो सामने झाड़ दिखत हे, फांसी लगा के मर जाहूं कथे। ए लड़की तो मरही तो मरही, साथ में महू ला मार डरही। अउ मोर अच्छा खासा माँ, ओ तो जीते जियत मर जाही भगवान। देख राधा, तोला एक बार मैं फिर से बोलत हंव, ए प्यार नइ हो सके राधा। ते जिहां जात हस वहां चले जा, मोला मोर काम करन दे राधा। सुनत हस राजू, अगर तैं मोर से प्यार नइ करबे ना, त मैं बस्ती मोहल्ला में जाके बता दूहूं कि लड़का बीच रास्ता में छेड़छाड़ कर करके अउ प्यार के नाम में तोला बदनाम कर दूहूं जी। नहीं राधा। ये दादा, टूरी खतरनाक हे माँ कसम। अरे बेटा, तोला खतरों का खिलाड़ी बनना पड़ेगा बेटा। राधा, ते मोला बदनाम करके का हासिल करना चाहत हस राधा? न मोर कर धन दौलत, रुपया पैसा कुछ नहीं हे राधा। राधा, कभी जमीन अउ आसमान के मिलन होय राधा? वइसे ये प्यार नइ हो सके राधा। ते जिहां जात हस वहां चले जा, मोला मोर काम करन दे राधा। कहाँ से मैं लाऊंगा रेशम की साड़ी, ये मोटर, ये बंगला नहीं ले सकूंगा। मेरा दिल है बस एक यही मिल्कियत है, जो चाहो तो बस मैं यही दे सकूंगा। मगर दिल की धड़कन सुनाने से पहले मेरी जान मुझको बहुत सोचना है। तुम्हें अपना साथी बनाने से पहले मेरी जान मुझको बहुत सोचना है। लहरा ले, लहरा ले, लहरा ले बेटा। देख राधा, ए प्यार नइ हो सके राधा। ते जिहां जात हस वहां चले जा, मोला मोर काम करन दे राधा। सुनत हस राजू, अरे प्यार में गरीबी अमीरी कुछ नहीं देखे जाय जी। अरे सुनत हस राजू, अरे दिल के बाजार में दौलत देखी नहीं जाती। सुनत हस राजू, अरे दिल के बाजार में दौलत देखी नहीं जाती, अउ राजू जइसे लड़का हो तो सूरत देखी नहीं जाती जी। अरे वाह, इही ला त कथे संगवारी हो, पेड़ के पत्ते हिलते नहीं, हवा हिला देती है। पेड़ के पत्ते हिलते नहीं, हवा हिला देती है। और हम जैसे लड़के बिगड़ते नहीं दोस्तों, इनके जैसी लड़कियां बिगाड़ देती है। अरे लिख रहा था पेन से, स्याही अटक गया। लिख रहा था पेन से, स्याही अटक गया। अउ ए हमर दाऊ टूरी कंधियारा टूरा सन भटक गया। अब ए टूरी टूरा मन ला देख के मनीष कुर्रे भैया 10 रुपया दे हे, हो सकथे बिचारा ल ओकरो दिन याद आगे सोच दे। सुनत हस राजू, अरे दिल एक मंदिर हे, तुम उसकी मूरत हो। सुनत हस राजू, अरे दिल एक मंदिर हे, तुम उसकी, माँ कसम राजू, तुम तो बहुत खूबसूरत हो यार। अरे वाह, पेड़ के पत्ते गिरते हैं मगर उठाते हैं कोई कोई, पेड़ के पत्ते गिरते हैं मगर उठाते हैं कोई कोई। प्यार तो सभी करते हैं दोस्तों, मगर निभाते हैं कोई कोई। अरे पान में मसाला है तो पिपरमेंट क्या करेगा? पान में मसाला है तो पिपरमेंट क्या करेगा? अउ ए टूरी टूरा के प्यार हे ते टेटकू क्या करेगा? हमला का करना हे दाई? हमला सपट के देखना हे, चलन दे। पानी रे पिए, पियत भर ले। पानी रे पिए, पियत भर। हाँ राजू। का ते सच में मोर से प्यार करथस राधा? हाँ जी, मैं तो तोर साथ सच में बहुत प्यार करथों यार। राधा, ते मोर प्यार के खातिर का कर सकथस राधा? सुनत हस राजू, मैं तो अपन प्यार के खातिर अपन जान भी दे सकथों यार। नहीं राधा, तोला जान दे के कोई जरूरत नहीं है राधा। अब तो अइसे लागथे, महू ला तोर सन प्यार होगे राधा। सच में राजू? हाँ राधा।